संगवारी हो, चखना। अभी ते जाबे बेटा। कहाँ? हॉस्पिटल। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार। और अभी हो गए है दोपहर के समय संगवारी हो, और देखो काफी अच्छा व्यू आत हे, एकदम मस्त दिखत हे बादल। तो दोपहर के काम होए के बाद संगवारी हो, मैं आ रही हूँ छत के ऊपर मा थोड़ा सा टहले के लिए, कारण कि ना एकदम घर में घुसे घुसे एकदम दम घुटे टाइप लगत रहिस। मतलब आज मोला थोड़ा एकदम अजीब से फील होत रहिस हे, अच्छा नहीं लगत रहिस हे, तो मैं सोचे हूँ कि थोड़ा से ऊपर में टहल लूँ तो फिर अच्छा लगही करके। और पति देव तो आ गए हे अभी अपन दुकान से, पर वो नीचे में हवे और मैं आ हूँ छत के ऊपर में टहले के लिए। तो चलो चलथन फिर नीचे, फिर देखथन पति देव जी काय करत हे, ठीक है। तो ये देखो संगवारी हो, पति देव ह मैं नहीं रहे ओकर नाजायज फायदा उठावत हे, मिक्सचर भी खाए बर बैठे हे। अब मैं ऊपर गए हूँ तो फिर मैं नहीं जाऊँ बोलिस हे, आज मोर मूड नहीं है, ते अकेला जा ऊपर बोलिस हे। और मोर जाए बर रे अतना सारा मिक्सचर धर के लाए। तो ते कैसे बोल देस नहीं जाऊँ करके, और मतलब मोला भेज के ते अकेला चुपके चुपके मिक्सचर खाऊँ करके बोलथस ते, हाँ। हैं? तेरी तो पूरा खा लेथस ना। अच्छा, तो एक आध कन महूँ ल दे देन जी, देन एक कनी, थोड़ा जी। A few moments later. हो गए है शाम कुन के समय, और ये देखो दिया अगरबत्ती लगा ले हूँ और शाम कुन के, और चलो चलथन अब किचन की ओर। अब एती के ड्यूटी शुरू हो गई है ना। तो आज ये देखो भाजी मम्मी हा लेके रखे, दोपहर में लेके रखे जैसे भाजी ला, तो अभी ये भाजी हा बनने वाला है, काबर कि पति देव के पसंद के ही। और ओला फिलहाल ओकर तबियत भी ठीक नहीं चलत हे ना, तो मुंह पूरा कड़वा हो जाथे। और खासकर तबियत खराब होथे ना, तब ज्यादा कड़वा होथे, काबर कि ना दवाई खात रहिबे ना, तो मुंह पूरा एकदम कड़ू हो जाथे। और खासकर बुखार उखार रथे ना, तो बहुत ज्यादा होथे। तो मम्मी ह ओकरे लिए ले ही स्पेशल आधा शीशी इंसान बर खट्टा भाजी। अभी बीच में ना लाइन गोल हो गई से, देखो कितना पानी गिरे है, अभी बहुत ज्यादा पानी होइस हे हमर बिरगांव में, एकदम अचानक से आंधी तूफान के साथ में। और वही बीच में लाइन गोल हो गई से, तो फिर ब्लॉग नहीं बन पाइस हे। तो अभी स्टार्टिंग होत, मतलब कि अभी अब कंटिन्यू करत हूँ ब्लॉग के। तो ये देखो, ए महा से अभी सो के उठत हे, मैं बता देत हूँ आज एकर, काबर कि ना आज तबियत ठीक लगिस हे, तो करके इतना रट्ठाक सुते हे नहीं कि रात के उठत हे कंटिन्यू करत हूँ ब्लॉग। 8:30 बजे, हैं? नहीं जी, मतलब अभी के जी लगातार करत हूँ। टाइम ले बता देता जी। 8:30 बजे थे। संगवारी मन जानही के कितना समय कंटिन्यू करत हस। 8:30 बजे बोला था भाई। तुम्हारी कहानी बताऊँ, मोर लिपस्टिक खत्म हो गई। तो दुकान से 10 वाले ले नहीं लेते थे? मैं 10 रुपए वाला नहीं लूंगी। 10 रुपए अच्छा वाला लेंगे। तो कौन सा लगा ले? लैक्मे के। लैक्मे के, लैक्मे की स्पेलिंग बता तो। L। हाँ। A। हाँ। आगे का और बता, आगे फिर नहीं पता नहीं है वो। संगवारी हो, लैक्मे के असली स्पेलिंग का पता नहीं है ना। हाँ। और लैक्मे के ले ते बता ना। लिपस्टिक लगाहूँ बोल, मैं लगाता थोड़ी नहीं सब। और लगाहोगे तो? मैं थोड़ी लगाता हूँ। बता ना। वाह, मैं कर बताऊँ जी। संगवारी, ये लोग खुद ही नहीं पता है, मैं तेरे का नहीं बताऊँ। एहसास। सुन ना जी, सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। ते चाय पी रहे ना? हाँ। सो के भी उठ गए। हाँ, बोल ना, तब पोल पट्टी फोड़ना जरूरी तोला। बता ना। हो गया ना? अब चल तोला काम बतावत हूँ। मैं, मोला काम मत बता पगली। काबर? तोला बताने वाला काम है, सब कुछ बताने वाला काम ते मोला बता दे। हाँ। चल ना, चल ना, उठ ना। का? चल ना, मैं बतावत हूँ। संगवारी मन इतना चिल्लाइस नहीं, पूरा कमरा चोरो बोरो दिखथे करके। अउ गलती एकरे रथे, पूरा चीज ला एकदम फैला के तिड़ी बिड़ी रखथे ही। अउ मैं कतना एकदम अकेला इंसान से अकेला तो महूँ थक जात हूँ अकेला से अकेला। अब देखबे, खा ही नहीं रे, ए, मैं ही चले हूँ। तब तो चापस में ले गया। ये भी रहता है। फोकट में हम भी हाथ है। महूँ फोकट में ही आहूँ। ता, जाना थो दीवार में लधर के आ। ता। जान रहे, जान रहे। चल, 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 उठ अब। चल, आ, रखबो आ। कोनो कर के बाई मिले, एकदम अड़ियर बाई मिले, एकदम बहुत। बहुत किस्मत से। का बोलथे, बहुत कामचोर हे यहाँ। कानचट्टी। कानचट्टी। काम वाली बाई। काम वाली बाई मत का। काम वाली बाई। कमेंट टाइप से मत बोले, मोला बता दे, मोला बोल। हमा बीबी, हम कुछ बोलन। चलना मोटी। लाइन गोल होइस ना, तोर घर गे हो ना, तो आज का बना था? तो गैस ला ही बंद करके चल देन, तो दाले नहीं पकेगी। आज का सब्जी बनाथस? आज बने हे अंडा के सब्जी। ये देखो संगवारी हो, अंडा सब्जी, लेकिन हमन नहीं खावन। हमन खाबो। का खाबो? सीसी हरन ना अभी दोनों झन हा, त खट्टा भाजी खाबो हमन। ते आधा सीसी हरस, तो संग में महूं हर पकड़। नहीं संगवारी, मैं बताया था, मैं पूछे बर गे हों ना, मम्मी बोलिस जा रीना पूछ ले विक्की अंडा खाही का ऐसे करके, तो पूछे तो नहीं, मैं खट्टा भाजी खाहूं ऐसे बोलिस हे। तो हाँ, बोले खट्टा भाजी बना है। हाँ। बढ़िया करे तो। घड़ी के कांटा टिक टिक टिक, टिक टिक वो, टिक टिक ना, टिक टिक। संगवारी हो, पापा मम्मी ह बैठे हेवे असने खाली पीली। बारिश होत ना ते तो कस्टमर कम है ना मम्मी? हाँ। बोल रही थी, बारिश होत रही थी। ठंडा लगत हे, नहीं लगत तुमन ला? हाँ भैया। ठंडा लगत हे? तो स्वेटर पहिन ना पापा। पहले बोलते भैया, मैं पूछे जरूरत नहीं पड़ता। 5 किलो ना सामान। हमारे हो कस्टमर मन भी ऐसे चाहते हैं कि मतलब तुरंत आए और बोले के जरूरत ना पड़े, मतलब वही वाला सामान निकाल के देवे, ऐसे टाइप के बोलथे मन हा। मतलब पूरा बोलना पसंद नहीं करे, मतलब बताना चाहिए कि ये वाला सामान मिला सके। कैसे? सही बोला ना? अरे जैसे कि अब ते दुकान में जाबे, तोला पार्ले जी लेना है, अउ ते तो दे तो बिस्किट करके बोलबे, तो तोला पार्ले जी निकाल के दे देबे। अरे दुकान वाले ते है ना, वही सीधा बोला था। तो नहीं, जैसे पर्सनल रखे तसने हो गए आजकल के मन। मैं तो पर्सनली रखे हूँ। मैं तो पर्सनली रखे हूँ। चुप रह। हस्बैंड वाइफ है ना रे। तो मैं कब के हूँ? हमें लगा नहीं ना, लेकिन हस्बैंड वाइफ से। तो का समझ, का समझ? संगवारी हो, आजकल नहीं पता नहीं पीछे से दूसरा असन लागथे देख में। ए काली जो सोनोग्राफी करावे जाहूँ एकरो। अरे तरक्की का वो है। तरक्की पगली तरक्की। वो तरक्की इतना बढ़ रही है। हाँ, तो तरक्की देखो कितना बड़े है। तो तरक्की लेकर। मोर तरक्की तो तरक्की में बहुत फर्क है बे। हमर तरक्की एक्स्ट्रा है अभी। तो तरक्की में एक के साथ एक फ्री वाले हरे, अउ मोर तरक्की है प्लेन वाला है। चल, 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 चल। संगवारी हो, जितना भी बैग है ना एक्स्ट्रा, ये सब एकर सिलाई के हरे, है ना? सिलाई करथस त एकर सामान हरे, तेला हमन सोचथन कि दीवान में भर देथन, फालतू ऐसे अब सिलाई विलाई करत नहीं है, तो ऐसे ही पड़े हुए हैं यहाँ। हाँ, काबर की ना तहन एक कन चोरा पोरा हो जाथे, वो जगह त ना कर चिल्ला। हाँ, हाँ, एकदम। तो का, कब से भर देना रहिस ओला? तो जब से ते सिलाई नहीं करत तब से कर देना रहिस वो काम ला। का देखत? ऐसे देखथस त एकदम का बताऊं? डायलॉग ला जान तो चिपकाए मत करे कर। क्या? भारी समझदार हो गेस रे। काकर बीवी हरन? विक्की राज देवांगन। पता नहीं, थोड़ा थोड़ा। काकर बीवी हरस? काबर बताबो? इतना मस्त सो हूँ, त एला बढ़िया जमा के रखे रहे हूँ। अच्छा, अ तेहा रोज सुबह सो उठ के पूरा इसने चोरो बोरो छोड़ के जाथस, त मैं नहीं जमावा। बजरंग बली। हो। फाड़ दे दुश्मन की नली। मैं कहा था तू ही। निकली से, निकली से। कमन निकली जी? ओ हाँ रे। दिखा, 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 का का निकला थे? दा, दा, दा। दिखा ना। अरे हेडफोन के वो हरे, सिम विम का का। वहाँ सिम, ए, सिम काबर रखथस, एक्स्ट्रा सिम? का चीज के दवाई? दिखा। ए, ते हे खा रे जी, वो सफर वाले उल्टी वाला दवाई आथे नहीं, ते वाला। फेंक। फेंक दे ना, काय करबो ओला? कोन ला लेगत हस सफर में ते मार? लॉन्ग ड्राइव में ले जाहूँ ना। कोन ला लेगबे? का सिम ला देखा ना, ते सिम काबर रखथस एक्स्ट्रा सिम? और कैसे करथस ता? मतलब, मैं नहीं आ रहे तेकर पहली, या फिर मैं तीजा जावत हूँ ता। वो फर्जी काम करे काम आथे। अच्छा। हाँ, तो दिमाग है सही से। अच्छा, तन बाकी समय तोरे दिमाग का चलथे? ऐसे समय लोलो ही था। मैं लोले रथों, है नहीं, मैं है, मी है तो दिमाग बताथों और मुही बोलथस उल्टा। ते चोरो बोरो काबर डालिस, अच्छा डालना। अभी ते जावे बेटा। कहाँ? हॉस्पिटल। मैं नहीं जाऊँ। अउ का चीज बचे है? आओ। अउ बता ना। ते हरे। अरे मैं फिर ना जो रहूँ उमा जी। चल मैं जाऊँ, खाना दे बते, बिस्तर मन ला सही कर देबे। ठीक है ना? हाँ। नहीं, मैं जात हूँ, मन सही कर नहीं, देबे। हाँ, खा पी जावे। इसने मत बोले कर, सही बात बता, तुम खा पी के जाबे करके, खा पी वो बोलते हैं तो बड़ा गुस्सा आथे। तो गुस्सा आवे तो बोलते कोई इंसान है। तो काबर खा पी के बोलत जी? का हो गया? वही, ये वही। तो देखो संगवारी, हीरोइन ह तो गुस्सा गे हे। का हो गया मोटी? 10 बार एकदम उठाता, दिमाग खराब कर दे। एला सिर्फ मैं बोले हों लाइट चालू कर दे वाले करके, तेमा। ओकर पहले नहीं उठास। हाँ, और थोड़ा सा मोबाइल में मंगा रहे संगवारी हो। तो बैठ गए, नहीं बैठे लो खाना खाए बर। एला मैं भी कर सकत हूँ संगवारी हो, लेकिन एकर से काबर करवा हूँ, काबर कि एला उठ बैठ करना ना बहुत ज़्यादा जरूरी है, उठना बैठना बहुत ज़्यादा जरूरी है। और एला एक्सरसाइज करे बोले है डॉक्टर हा, अरे करे नहीं, तब मैं हा एक्सरसाइज कराए के कोशिश करता हूँ, काम तियार तियार के। का गलत करता हूँ बताओ तो आप मन हा। लेकिन एला लगथे गुस्सा, देखो गुगुआ जी से मुंह फुला दे। अभी टाइम होवत हे रात के 9:30 बजे, और 9:30 बजे रात को हम दोनों फिर बैठे हैं खाना खाए बर। ये देखो संगवारी हो, एला सब्जी में नमक कमती पड़ गए है, नमक डाल डाल के खावत हे। एकदम खट्टा है भाजी। अमटहा है बोला भाजी है। बड़ गुस्सा आथे ना, तो गुस्सा काबर आथे यार? एकदम नहीं यार, एक तो एकदम मुश्किल से बैठता हूँ, 15 में उठ जा। लेकिन तोला उठ बैठ करना जरूरी है एकदम ज्यादा, समझे? ते कारण मैं बोलता हूँ, तोरे लिए तो बोलता हूँ। तो भाई के बार बार बोल देस ना, एक टाइम में तीन बार। अरे एक टाइम में नहीं, 5 मिनट में तीन बार, समझे? तोर पेट लड़की पर निकला है, हम बतावत। मोर पेट काबर निकलही यार? इतना भी वो बेदुआ मत दे मोर पेट। अरे मोर पेट काबर निकलही भैया? मैं का लड़की है? तो टूरा मन के तको निकलथे बड़े जन। नहीं, खाना खा लेथन, एकर बाद आप मन से मिलबो, फिर से गोठ बात करबो, ठीक है? गोड़ अब्बड़ आवा, वीडियो बस बने रहो। राजू सही कहा। तका चपक दूं का? सही मजाक। मैं चपक। तो देखो संगवारी हो, फिर से लाइट गोल हो गए, खाना खावत खावत, और टार्च जला के खाबर पड़त है। ऐसे ये वाला भी डिनर अच्छा है, कैंडल लाइट डिनर। तो आज कैंडल लाइट डिनर करन संगवारी हो। मोबाइल लाइट है। मोबाइल लाइट डिनर हरे। जैसे कि हम आगे लाइट आगे, फिर से गोल हो गए। संगवारी देखो, शुद्ध शाकाहारी बने के बाद मांसाहारी बनाते हैं। मैं हाँ, अब ते हाँ। ये मोरो लिए है। हाँ, तो कैसे? मोरे पास ला पहली रे खावत हवस। अंडा पार्टी। चखना बराबर लगता है। हाँ भैया। अब बोला खाने वाला मन ही जान सकते हैं। वाह। ये कहाँ के तर मुंह से सीधा है ना। सही। मुंह अलग से गिरी। गिरिस नहीं तो प्लेट में गिरिस हो। संगवारी हो, चखना। ले ले, ले ले। पानी नहीं लमका, अच्छा, गिलास। अरे तो है बे। नहीं, सफेद पानी। ये सफेद पानी है रे जी। आज के हमर वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।